संगी संगवारी ला राम राम। आप हो बसंत गुरु जी के संग संगवारी चैनल म। संगवारी हो, हमार जीवन म एक बड़ भारी गुण रथे, पर ओला सब अवगुण कहत रथे। वो का के गुण हे? अरे आलसी खोरी के गा, हाँ? लइका बच्चा मन ल उठात रह, "चल रे नोनी पढ़ तो, चल रे बाबू उठ जा, अब तोर पढ़ लेबे, कुछ लिख लेबे, कुछ जिंदगी में बन जाबे।" अब ओ नोनी बाबू लात ताने सुते, जागत हे त धीरे से अंटियात हे, फेर एती तेती ठलल मलल करत हे। अउ अरे पढ़े के बेरा, पढ़ाई करे छोड़ के सब एती ठलल मलल हो जाथे। अउ कब आता है भाई के तहाँ हो गई स्कूल जाए के टाइम, तहाँ स्कूल चल देथे, स्कूल ले आथे, खाथे पीथे, घूम फिर लेथे। अउ रात म होथे त सुते के बेरा पढ़ाई करथे, तहाँ नींद आ लगथे, तहाँ सूत जाथे गा। अब भाई के तहाँ गए अइसने हे, सरबस टाइम गए, पूरा के पूरा गए। अब आथे तहाँ जनवरी महीना, तहाँ वो एकदम अकबकाए, मोर कतका कन पढ़ाई बचे हे, मैं ये बच गे, वो बच गे, मोला ट्यूशन जाना हे, मोला कोचिंग जाना हे, अभी मोर पढ़ाई नहीं होए हे, स्कूल में पढ़ाई नहीं होए हे, दे समझ नहीं आहे, दो नहीं आहे। अरे त हो गे गा उत्ता धुर्रा एकदम। अरे धान का बोवत हे, बाव करत हे, बियासी करत हे, ओकर बाद तहाँ वो खातू माटी डाल दिही, एके संग सब, ओकर बाद तहाँ लुए में भिड़ गे। अब वो धान तो कहाँ होइस गा, तो अभी तो जामे नहीं हे, तहाँ तो गए सब बेकार हो गए। हैं, बस समय समय में कुछ काम करे में बनथे, पर ये लइका ला समझाए कोन सियान? तो कतका जिंदगी के महत्वपूर्ण समय ये आलसी में गुजर जाथे, है ना? अब उठे के बेरा मन ह कथे, "अभी ठंडा के दिन हे, सुते रहो।" कथरी को ओढ़ ले, तुठवाऊ कथरी को ओढ़ ले, तो रजाई आ गए हे, गरम कंबल आ गए हे, अब ओढ़ ले। अब देख ना, अब तो जाग गए हच, अब मन कहत हे सुते रहो। आलसी अब धीरे धीरे अपन कब्जा में ले लिहिस। अब थोड़ कन अउ चटिकन 5 मिनट आराम कर लेथंव। अब उठे के मन तो नहीं होथे। अब गए तहाँ 5 मिनट घंटों में गए गा, हाँ। अब तहाँ काम देरी हो गे गा, क्योंकि हड़बड़ हैया हो गे, सब काम तहाँ बिगड़े लागथे। तो ये आलसीपन ना बड़ गुण हे गा एकर, काहे अच्छा से अच्छा ला आलसी बना देथे, हाँ। अब आलसीपन मा तो जिंदगी में जतका कारोबार हे तेकर धनिया बो देथे, हाँ। अब मैं एक झन देखे दुकानदार बाबू ला, 6 बजे अपन दुकान खोल लीस। मैं पूछत हूँ, "तैं कै बजे उठ जात हस बाबू?" तो कथे, "मैं बिल्कुल 5 बजे उठ जात हूँ।" अउ घर के मन, अरे घर के मन तो फसर्रा मारत रथे, ओतका टाइम यहाँ घोड़ा बेच के सोए रथे। पर मैं हर अपन जागथंव अउ नहाथंव धोथंव, ओकर बाद तो मैं आके अपन दुकान खोल लेथंव। अउ ओकर बाद तो हाँ, फिर बीच में नाश्ता पानी सब घर ले आत रथे, करथंव। हाँ, तो ये तोर बगल के पड़ोसी दुकान कै बजे खुलथे? ए, तो 11 बजे खोलथे। ओतको म नहाए के नहीं आ रहे। हाँ, 11 बजे खोलथे तो ओकर, वो खोलथे भर आके साफ सफाई करथे, अगरबत्ती जलाथे, ओकर बाद तहाँ फिर वो घर जाथे, कोई नहाए धोए, खाए पिए। अब 1 बजे वह बाबू तन तन आथे। हाँ, तो दुनों के व्यापार में कतका फरक हो गे। एक आदमी अपन व्यापार ला, चाहे कोई ग्राहक आवे कि मत आवे, अपन टाइम में खोलिस, अपन टाइम में बंद करिस, है ना? टाइम टेबल में सूत गे। कतको दिन जाड़ आथे, गर्मी रथे, ठंडा आथे, 12 महीना शरीर ह ओके अनुकूलन होना चाहथे। अब तो एसी के रूम में घुस रहे हस गा, अब गर्मी के दिन है, तब तपाए मझनिया है, तोला 2 बजे जाना है कहूँ शहर, अब एसी में घुस रहे त मने ही नहीं होथे एसी से बाहर निकले के, काहे आलसी आ गए मन में, वो ठंडा ठंडा शरीर है। तो देखा संगी संगवारी हो, आलसी हर कोई गुण नो है, ये बड़ भारी हमर अवगुण बन जाथे, लेकिन हमार जीवन में रोज के रोज ये हमका बड़ नुकसान पहुंचाथे। हमार शरीर ह प्रतिकूलता ला चाहथे के मैं मत पड़ंव। अरे बइठे बइठे तोला यदि दार भात साग मिलत हे, बइठे बइठे बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता मिलत हे, बइठे बइठे तोला खाए खजीना मिलत हे, अउ बइठे बइठे सब तोर सेवा करत हे, बइठे बइठे तोर सब हुकुम के हाजिर हे, अउ बइठे बइठे तोका झुलना में झुलात हे, त तोर का गरज हे गा जीवन में कुछ काम करे के गा, है ना? त अइसने बइठे बइठे तहाँ जीवन जीबे, जवानी कब आइस पता नहीं चलही, अब बुढ़वा कब होय तब पता नहीं चलही, अब मर जाबे ठक अइसने होके आलसी होय के कारण। त जीवन में कई झन नहीं कमा धमा सके, काहे कोई बचपना में आलसी रहिथे, महूँ बचपन में बड़ आलसी रहेंव। है ना। अभी भी गा सुत के उठना होथे ना, त भइगे थोड़कन बाद में उठिहौं, अइसे सोचे लागथौं। पर एक मन से सोचथौं, अरे यार, आखिर ते शरीर का तो जानेच हे भाई, ये शरीर तो कभो नहीं कहे कि मोला तो उठा, वो तो कहिबेच करही, अउ कथरी ओढ़ ले, अउ ये कर ले, अउ वो कर ले। त मन का ये बात ला समझे ल पड़थे कि शरीर के सुख तोका अभी चाहिए, कि तोका अभी जिनगी चाही, जिनगी में फुर्ती चाही, जिनगी में अनुशासन चाही, अउ जिनगी में यदि तैं हर काम ला अनुशासित करबे, तो वो सब बढ़िया रही। अब देखा, जब काम बूता करथन, तो देह हाथ पिराथे, है ना? तो डॉक्टर मन कथे कि सेल्स ला वर्कआउट करके तोड़ना चाही, जेकर से नया सेल्स बनथे। अब तैं कामे नहीं करत हस गा, अउ तोर शरीर ह अब भोंक-भोंक लेता, हो गया वो काम, गोभी भाजी बरोबर, है ना? आथे ना गोभी, पत्ता गोभी गा, भाजी-भाजी के पूरा। अब वो पत्ता गोभी म ठोस कहाँ रही गा? तो अब यदि जिंदगी ले चाही मजबूती से, तो ये जेन आलसी हे, ये रोज के रोज आथे, कहते हैं ना, कोई उपाय तोर नहीं हे, सिर्फ समझदारी एक उपाय हे कि अपन समय म तोला अपन काम बुता ला करना हे। ये काम बर तैं पक्का हो जा के शरीर ह आय कहे, के शरीर ह ताय कहे। अब तैं बहुत बड़े बीमार हो गए हस, त तो तोला कोनो नहीं कहेगा काम धाम करे, त तो थोड़ा आराम करे ल पड़बे करही। समय म आराम भी कर भाई, अउ समय म काम ल कर। त ये आलसी ला संगी संगवारी हो बाहर निकाला। कैसे बाहर निकाली? तो एक बढ़िया एकर तरीका हे। जैसे आप सुत के उठे हा, आलसी लगत हे, है ना? तो नाक ला ऐसे बंद कर ले, अउ ओकर बाद तहाँ थोड़ा बकात ले सांस जहाय भीतरी म, तहाँ फिर गर्रक गर्र ले खींच ले। अउ ओकर बाद तहाँ ये नाक ला बंद कर ले, ए नाक ले छोड़ दे। अब ये नाक ले गर्र-गर्र ले सांस खींच, ये नाक ले छोड़ दे। ऐसे 5 मिनट कर, ओकर बाद हाथ ला जैसे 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 झटकार झटकार ऐसे, अब मुंह ला ऐसे फुलो ले, ऐसे आओ। अब हाथ, पैर, आँखी, कान ऐसे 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 करबे ना, लिबिर लबर करत रहो, ऐसे ऐसे 5 मिनट में तोर आलसीपन भाग जाए। देखबे, एकर बाद तैं भले ही मत जागबे, वो तो फिर तैं अपन कारण से नहीं जागबे कि तोर सुतेच के मन हे, कि तोर काम करेच के मन हे, तो फिर वो तोर अलग गुण हे ना वहाँ। लेकिन शरीर के आलसी भाग जाए संगी संगवारी हो। तो जतका पढ़इया लइका हा, जतका अउ घर के सियान हे, जतका घर के जवान हे, ते मन देखिहा, ये छोटकन यौगिक क्रिया हे। अउ ओकर बाद अपन मन का अपन शेड्यूल करना तुहार काम हे भाई। ऐसे नहीं कि तुहार जिंदगी ले बहुत शानदार कर दे, पर ये शुरुआत तुहार अंदर के आलसीपन ला भगा दे हे, बिल्कुल भगा दे संगी संगवारी। देखिहा एला करके, अउ जिंदगी में तहाँ फिर बड़ अच्छा आपका फुर्ती फुर्ती महसूस होहय। बीमार भी रहिहा ना, तभो ले तुमका थोड़कन बैठार दे हे। हाँ, कतको शरीर में तकलीफ हे, तभो ले जब ये यौगिक क्रिया ल करबे ना, तो 5 मिनट के अंदर तैं खटिया में तैं ऐसे बैठे के तैं काबिल हो जाबे। अउ एकर बाद भाई तैं जड़कुड़हा हस, के मन के कड़कुड़हा हस, के हमेशा पोल पोल हस, के तोर आदते वैसे हो गए हे, तो फिर अपन आदत ला सुधारे पड़ही, तो घर के मन ला फिर भिड़े पड़ही, मत दे खाए ले तोला, तो फिर समझ में आ जाए, गारी गलौज लगाए समझ में आ जाए, कोई चिड़चिड़ाए समझ में आ जाए, कोई तोका ठोका वही समझ में आ जाए, जब तोला कहे तोर गुण का चार जगह बताए समझ में आ जाए, है ना? तो ऐसना काम करे के पहले अपन सुधार लेथन, हाँ, अपन ठीक कर लेथन, बढ़िया हो जाए। तो संगी संगवारी, मैं फिर कोनो दिन आहूँ आप मन के छोटे छोटे बात के लेके, बड़ा अनमोल बात के लेके। तो जिंदगी में ये आलसीपन का देखा, अउ ओकर से अपन का ऊपर हा, तुम स्वामी हा, तुम आलसी के नौकर नो हा, आलसी के तुमन दास मत बना, अपन आराम ला अपन हिसाब से करे करा संगी संगवारी हो। तब तक के दे राम राम।